आमी मनीस जल्माक येतोच या पातकी संवसारान क्रिस्ती पोरचेक बावतिस्म दिवन वतात देव मंदिरान पयले आमचे बाप साहेब उपरांत आमचे बीच साहेब पाद्री माद्री म्हत्वाशी पूण आतां ल्हान ल्हान जोमे फुडें सोल्ल्यात फूट घालूंक आमच्या धोर्माची हें हांव सांगूंक पावलो ह्या मोज्या सांगण्यांक आसा मुणकारां जायती गृहस्थी भाव भयणी आसा मागणें कोत्तात घरां कितलो लोक आमचो थंयसर धांवता व्हडल्यान बोबो मारतात जोरान पूण तोच लोक मिसाक दिसना गुलाम केल्यान देंवचारां कितल्यो गृहस्थी आमच्या भावां भयणांनी लोकांची कावन्सिलिंगां केली पवित्र वत्मो आयला काळजान आपल्या रावला आशिर्वाद घालून ती धांवली वस्तू बेंजार केल्यो आजमेंत म्हूण बाटल्यो दिल्यो ट्रेयांनी कलेक्शनां वेली कोणाचे परवानगेन वचली कोर्तुबा केली सायबा भोगोस ती दुकानां बिली आयकोंक येता जायती आपल्या घरा लागीं रेतीर कोत्ता पवित्र मिसाची बेडवोट सागरां मेत हें कित्याक विसोत्ता देव मंदिर तुमी खाली करून तुमचें घर तुमी लोकांनी बोत्ता देवाचें रुपणें घालून भितरल्यान देवचाराक वेंगोयता क्रिस्ती धर्म चलोवचो वो क्रिस्मा शिवाय दुसऱ्या मनशांक दिवंक ना तेच पोरी बेजार कोचो कायदो यादनिका भायर दुसऱ्यांक कोणाक मेवचो ना आतां कोणूय मनीस येता धर्मीक कायदे कोत्ता देवाक मातूय बी येना फकत मोच्या वेळार पाद्री ना तर गृहस्थी भाव भयणी अशें जावंक पावना कसलीं मनशां मोत्तात तेन्ना तांकां खंय व्हरोन पुजची ती तेंच म्हाका कळना